नमस्कार, राम राम। आज के ब्लॉग में आप मन ला मंडी के जो है सैर कराहूँ कि कैसे टाइप से मंडी होथे, कैसे टाइप से सब्जी बिकथे सुपेला में, सुपेला मंडी में। तो मैं सुपेला मंडी पहुँची गया हूँ, 4 बजे उठे हूँ। ये आगे सुपेला मंडी, अउ सब्जी लोड है मोर गाड़ी में। कहते आ गए हूँ सुपेला मंडी में। अउ ये दे मोर माल उतरत हे। ये हरे भांटा, धर्मू भैया उतारत माल ला। ये हरे हरदी। अगर हरदी हर रेट नहीं गिस 50 रुपया किलो तो घर जाही हो वापस। ठीक है धर्मू भाई, कैरेट में नहीं डालने वाला। भाई शादी के माहौल है यार, 50 रुपये नहीं मिली तो का मतलब कच्चा हरदी है। भैया ब्लैक गोल्ड इधर है, कल्याणी भांटा, सफेद भांटा, बंधा, बस। और भांटा की नीलामी। 10 रुपया, 10 रुपया, 10, 10, बोले, 11 बोले, 10 रुपया, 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 दौड़ा, कितना? पूरा, क्या नाम से? ये सफेद भांटा बोलो, बोले क्या बोले? ये सफेद भांटा बोलो, बोले क्या बोले? बोले जा। चलो, 4 रुपया, 4, 4, 4, 5, 5, 5, 5, 6, 6, 2 जगह बोला, 7, 7, 7 रुपया, 8, 8, 8, 8, 8, 8 रुपया, 8 रुपया, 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 8 रुपया, इधर आ। कितने दूँ? बोले क्या बोले? बोले किलो दार, बोले, बोले, बोल क्या बोल रहा है? 3 रुपया, 3, 3, 3, 3, 3, 4, 4, 4, 4, 5, 5, 5, 6, 6, 6 रुपया, 6 रुपया, 6, 6, 6 रुपया, 6 रुपया, 6, 6, 6 रुपया, 6 रुपया, 6 रुपया। सुखी। आओ, काला वाला। 10 रुपया लो ना। और क्या कम लगाओ? 10 लगाना। लौकी मात्र 3 रुपया। 10, 10, 10। 5, 5, 5, 5 रुपया, 6, 6, 6 रुपया, 6 रुपया, 6 रुपया, 6 रुपया, 6 रुपया, 6 रुपया, 7, 7, 7, 7 रुपया, 7 रुपया, 7 रुपया, 7 रुपया, 10 रुपया भांटा कक्का, 10 रुपया का। अरे यार, 8 रुपया में नहीं पोसाय मालिक। ना, नहीं भैया, 10 रुपया, 1 रुपया में तो गुटखा नहीं आई, 10 रुपया में, पता है तोला? राजश्री खाथस नहीं, 150-200 तो राजश्री खा देथो बे निपोर। हैं? बीड़ी बस पीथस, गोला बीड़ी कतना है? छोड़ ना यार। तो तहूँ छोड़ ना यार, 10 रुपया ओकर ते कम मत करा। चल ले, के कैरेट लेगबे? जा लेके जा। लौकी 3 रुपया किलो, भांटा वाला 6 रुपया, ये जगह 10 रुपया, माल एक नंबर। 10 रुपया यार, एक नंबर चिकन बरोबर लगथे, बस मसाला होना। कैसे हीरामन भैया, मटन मसाला बस डाल देबे चिकन से जा, हैं? 10 रुपया यार, का गुड़ा है? काबर नहीं चली यार, 30 रुपया से कम मत बेचबे। हरी वाला भाई, यहाँ भाव करने के बाद ये भैया यहाँ पे कांटा होता है। ये अरे छोटे भैया रवि ब्रदर्स के। के रुपये में लेत बता? बता। साले अब ये नार भांटा 10 रुपये किलो है। बाद में धोखा में रही जावे, ले ले। 10 रुपया। तो सुन ना, बात ऐसे आ रहा है कि वो आधा हो जी नहीं भैया, जितनी है उतनी लगा। 2 कैरेट दीपचंद अंकल। 8 नहीं, पकड़ मत कर, सबको बोल 10, सबका 10 बिका ना भाई, मजाक करता है डोकरा। है 10 रुपया, चलो उतारो। अरे का डॉक्टर टाइप से छांटथस भैया? 10 रुपया में का बुरा है यार? हरदी लेके जा 50 रुपया। हरदी। 10 रुपया। 30 रुपये, 30 रुपये किलो हल्दी बिकता, 50 रुपये हल्दी लेंगे। सुबेरे से 60 रुपये, 1 घंटा अभी हो गया तो 50 रुपये। अब नहीं होगा, वो घर चला जाएगा भैया। क्या बोले परवल? 1 week later. Finally मैं घर के लिए निकल गया हूँ। और आज जो है रेट जो है लौकी के मात्र 3 रुपया के है, लौकी अउ तुमा ला। अब भांटा हा 6 रुपया अउ 10 रुपया, मैं का चिल्हर बेच दे रहा हूँ, मतलब खड़ा होके मैं खुद बेचत रहेंव 10 रुपया में, है ना, तब नहीं तो अगर वो लीलाम होतिस तो भगवान कसम 6 रुपया ले ऊपर नहीं जातिस। एक ठक ला लीलाम करे बर रखे रहेंव 6 रुपया किलो के, अउ एती लाइन से 8 कैरेट ला 10 रुपया किलो के हिसाब से बेचे हंव। अउ ओकर बाद सफेद भांटा गिस हे 8 रुपया किलो, सफेद जो भटई रहिथे छोटे छोटे। मतलब ये स्थिति है मंडी के, मतलब किसानी में भी ना उतना मजा नहीं है यार। पता है, हर आदमी ले लगत होही कि जो है, मतलब वो मन ज़्यादा कमात होही का, इसे बड़े गाड़ी में भले आ हों, लेकिन नहीं है उतना। काय हिसाब जब बनावे ना, तीन चार झक बनिहार हे, प्लस गाड़ी के, तो 3000 भी धर के जात हस, ते कुछ नहीं धर के जात हस ऐसे। भाई, जे मन ला गणित पता है कि कौन से सब्जी कौन से टाइम में निकलना चाहिए, वो मन कमात होही दिमाग लगा के पैसा। लेकिन हमन लोग तो दिमाग नहीं लगाए लायक, गाँव देहात वाला आदमी जैसे है सीजन, ये भांटा बोना है, बो देथन भांटा। आज के ब्लॉग यहीं तक है। अब मंडी में अइसन टाइप से बिक्री होथे, नीलामी होथे, आप मन तो जानते हव। अब काय गाँव देहात के आदमी हमला देखत होही, शहर वाले मन तो देखत नहीं होही। तो कहाँ कहाँ से देखथो, अगर कमेंट कर देतो, महूँ नॉलेज रहतिस यार, मोर वीडियो कौन कौन देखथे, ले देख तो 50-100 झक देखथो। तो आज के ब्लॉग यहीं तक है, बने रहो मोर साथ में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।